श्रीनरसिंहऋणमोचन स्तोत्रम्। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ देवानां कार्यसिद्ध्यर्थं सभास्तवसमुद्भवम् श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। लक्ष्म्याङ्गितवामाङ्गं भक्तानां भयप्रदं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। प्रह्लादवरदं श्रीशं दैत्येश्वरविदारणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। स्मरणात् सर्वपापघ्नं कद्रुजं विषनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। अंत्रमालाधरं शङ्खचक्राब्जयुधधारिणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। सिंहनादेन महता दिग्दन्तिभयदायकं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। कोटिसूर्यप्रतीकाशं विचारिकनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। वेदान्तवेद्यं यज्ञेशं ब्रह्मरुद्रादिसंस्तुतं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। ॐ इदं यो पठते नित्यं ऋणमोचकसंज्ञकम् अनड़ी जायते सद्यो धनं शीघ्रमवाप्नुयात्। इति श्री नरसिंह पुराणे ऋणमोचन स्तोत्रं सम्पूर्णम्। ॐ देवानां कार्यसिद्ध्यर्थं सभास्तवसमुद्भवम् श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। लक्ष्म्याङ्गितवामाङ्गं भक्तानां भयप्रदं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। प्रह्लादवरदं श्रीशं दैत्येश्वरविदारणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। स्मरणात् सर्वपापघ्नं कद्रुजं विषनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। अंत्रमालाधरं शङ्खचक्राब्जयुधधारिणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। सिंहनादेन महता दिग्दन्तिभयदायकं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। कोटिसूर्यप्रतीकाशं विचारिकनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। वेदान्तवेद्यं यज्ञेशं ब्रह्मरुद्रादिसंस्तुतं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। ॐ इदं यो पठते नित्यं ऋणमोचकसंज्ञकम् अनड़ी जायते सद्यो धनं शीघ्रमवाप्नुयात्। इति श्री नरसिंह पुराणे ऋणमोचन स्तोत्रं सम्पूर्णम्। ॐ देवानां कार्यसिद्ध्यर्थं सभास्तवसमुद्भवम् श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। लक्ष्म्याङ्गितवामाङ्गं भक्तानां भयप्रदं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। प्रह्लादवरदं श्रीशं दैत्येश्वरविदारणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। स्मरणात् सर्वपापघ्नं कद्रुजं विषनाशनं
श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये अन्त्रमालाधरं शङ्खचक्राब्जयुधधारिणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये सिंहनादेन महता दिग्दन्तिभयदायकं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये कोटिसूर्यप्रतीकाशं विचारिकनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये वेदान्तवेद्यं यज्ञेशं ब्रह्मरुद्रादिसंस्तुतं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये ॐ इदं यो पठते नित्यं ऋणमोचकसंज्ञकम् अनडीजायते सद्यो धनं शीघ्रमवाप्नुयात् इति श्रीनरसिंहपुराणे ऋणमोचन स्तोत्रं सम्पूर्णम्। ॐ देवानां कार्यसिद्ध्यर्थं सभास्तवसमुद्भवं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये लक्ष्म्याङ्गितवामाङ्गं भक्तानां भयप्रदं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये प्रह्लादवरदं श्रीशं दैत्येश्वरविदारणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये स्मरणात् सर्वपापघ्नं कद्रुजं विषनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये अन्त्रमालाधरं शङ्खचक्राब्जयुधधारिणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये सिंहनादेन महता दिग्दन्तिभयदायकं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये कोटिसूर्यप्रतीकाशं विचारिकनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये वेदान्तवेद्यं यज्ञेशं ब्रह्मरुद्रादिसंस्तुतं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये ॐ इदं यो पठते नित्यं ऋणमोचकसंज्ञकम् अनडीजायते सद्यो धनं शीघ्रमवाप्नुयात् इति श्रीनरसिंहपुराणे ऋणमोचन स्तोत्रं सम्पूर्णम्। ॐ देवानां कार्यसिद्ध्यर्थं सभास्तवसमुद्भवं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये लक्ष्म्याङ्गितवामाङ्गं भक्तानां भयप्रदं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये प्रह्लादवरदं श्रीशं दैत्येश्वरविदारणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये स्मरणात् सर्वपापघ्नं कद्रुजं विषनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये अन्त्रमालाधरं शङ्खचक्राब्जयुधधारिणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये सिंहनादेन महता दिग्दन्तिभयदायकं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये कोटिसूर्यप्रतीकाशं विचारिकनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये
वेदान्तवेद्यं यज्ञेशं ब्रह्मरुद्रादिसंस्तुतं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। ॐ इदं यो पठते नित्यं ऋणमोचकसंज्ञकम् अनड़ी जायते सद्यो धनं शीघ्रमवाप्नुयात्। इति श्री नरसिंह पुराणे ऋणमोचन स्तोत्रम संपूर्णम्। ॐ देवानां कार्यसिद्ध्यर्थं सभास्तव समुद्भवं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। लक्ष्म्याङ्गितवामाङ्गं भक्तानां भयप्रदं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। प्रह्लादवरदं श्रीशं दैत्येश्वरविदारणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। स्मरणात् सर्वपापघ्नं कद्रुजं विषनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। अन्त्रमालाधरं शङ्खचक्राब्जयुधधारिणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। सिंहनादेन महता दिग्दन्तिभयदायकं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। कोटिसूर्यप्रतीकाशं विचारिकनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। वेदान्तवेद्यं यज्ञेशं ब्रह्मरुद्रादिसंस्तुतं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। ॐ इदं यो पठते नित्यं ऋणमोचकसंज्ञकम् अनड़ी जायते सद्यो धनं शीघ्रमवाप्नुयात्। इति श्री नरसिंह पुराणे ऋणमोचन स्तोत्रम संपूर्णम्। ॐ देवानां कार्यसिद्ध्यर्थं सभास्तव समुद्भवं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। लक्ष्म्याङ्गितवामाङ्गं भक्तानां भयप्रदं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। प्रह्लादवरदं श्रीशं दैत्येश्वरविदारणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। स्मरणात् सर्वपापघ्नं कद्रुजं विषनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। अन्त्रमालाधरं शङ्खचक्राब्जयुधधारिणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। सिंहनादेन महता दिग्दन्तिभयदायकं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। कोटिसूर्यप्रतीकाशं विचारिकनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। वेदान्तवेद्यं यज्ञेशं ब्रह्मरुद्रादिसंस्तुतं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। ॐ इदं यो पठते नित्यं ऋणमोचकसंज्ञकम् अनड़ी जायते सद्यो धनं शीघ्रमवाप्नुयात्। इति श्री नरसिंह पुराणे ऋणमोचन स्तोत्रम संपूर्णम्।
ॐ देवानां कार्यसिद्ध्यर्थं सभास्तवसमुद्भवं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये लक्ष्म्याङ्गितवामाङ्गं भक्तानां भयप्रदं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये प्रह्लादवरदं श्रीशं दैत्येश्वरविदारणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये स्मरणात् सर्वपापघ्नं कद्रुजं विषनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये अन्त्रमालाधरं शङ्खचक्राब्जयुधधारिणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये सिंहनादेन महता दिग्दन्तिभयदायकं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये कोटिसूर्यप्रतीकाशं विचारिकनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये वेदान्तवेद्यं यज्ञेशं ब्रह्मरुद्रादिसंस्तुतं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये ॐ इदं यो पठते नित्यं ऋणमोचकसंज्ञकम् अनडीजायते सद्यो धनं शीघ्रमवाप्नुयात् इति श्रीनरसिंहपुराणे ऋणमोचन स्तोत्रं सम्पूर्णम्।